जय जोहार संगवारी हो, आप सब झन ला हमर कोती ले, और आप सब झन ला हैप्पी होली। और सब झन ला गुड मॉर्निंग। चलो, अब मैं हा आप मन ला कुछ दिखात हूँ संगवारी हो, मैं आज का बनात हूँ तेला। मोर पति देव ल उठाए जात हूँ ना, वो है ना सो के नहीं उठे, ओला हैप्पी होली बोलहूँ। ए पति देव, हैप्पी होली जी। मैं ब्लॉग वीडियो बनात हूँ, ऐसे डालो। हैप्पी होली, हैप्पी। देखो ना संगवारी हो, ए अभी तक ले ना सो के नहीं उठे मोर पति देव ह। ए देख ना, ए रहा, देख ना, हैप्पी होली। देख, हैप्पी होली। होली, हैप्पी होली। नहीं बनास? नहीं उठास? हैप्पी होली। तो उठबे तब तो। हाँ? होली है। अरे यार, उठ ना, उठ जा। आज देख तो किशन ट्विंकल कतना होली खेलत हे, सोच ल भुला हस सवेरे सवेरे। तो संगवारी हो, देखो मोर पति देव कितना जब्दा हे, रात भर नंगाड़ा बजा हे और यहाँ आके है बेचारा आराम से सोवत हे ना पति देव। हाँ। बहुत मजा आइसे रात का ना नंगारा बजा में। एक संग पूरा कंप्लीट कर देबे जी। कैसे कंप्लीट करूँ? लंबा बना। आज मैं का का रोटी बनाहूँ ते मोला चल देखा संगवारी हो। मैं तैयारी बस करे हूँ, बाकी अभी मैं कुछ बनाए नहीं हूँ। माँ सन बनाबो अभी हमन ह। दिखात हूँ ना, वैसे मैं सब्जी बनात रही हूँ, मुनगा आलू के साग। वो साग जर गिस होही घलोक संगवारी हो। देखो संगवारी हो, मैं यहाँ सवेरे सवेरे मुनगा आलू के साग बनात हूँ। आप मन ला मैं कहे रहे हूँ ना, मैं का का रोटी बनहूँ ऐसे करके, तो आप मन ला दिखाहूँ ऐसे करके, तो मैं दिखात हूँ। अभी तो मैं तैयारी बस करे हूँ। ये हरे दाल, एकर हमन ह चना बड़ा बनाबो। अउ ये हरे मूंग दाल, ये दे, ये दे संगवारी हो, एला बनाबो हमन ह। अभी हमन अभी कुछ करे तो नहीं हन तैयारी, एमन ला सब धो धो के रखे हन, मड़ा हन, फिर बाद में बनाबो। अभी मैं खाना बनात हूँ फिलहाल। ये दे मुनगा आलू। त संगवारी हो, देख लो, मोर बेटा हा होली खेल के आ गे ना बेटा। हैप्पी होली कह तो किशन। हैप्पी होली। हैप्पी होली किशन। दादू। पूर्वी, अनुनिया। दी, ये दे, हैप्पी होली पूर्वी। दे, मन हा होली खेल के आ गे। तोर में कोन लगाइस बेटा? दद्दू? उड़ान लगाइस। उड़ान लगाइस हे? तोर का गुलाल नहीं है बेटा? हावे बेटा, हमरो का बहुत सारा गुलाल है। त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे होली तिहार, अउ आप सब झन ला होली तिहार के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। हमर घर म होली के पूरा तैयारी चलत हवे। हमर घर माँ हे ओदे, अउ हमर घर वंदू, ए मन ह बनावत हवे सुंदर सुंदर रोटी। का का रोटी बनात हस वंदू, बता तो। पूड़ी। अच्छा, अभी बनत हे सुहारी रोटी, ओखर बाद म आज का का रोटी बनने वाला है? चना बड़ा अउ मंगोड़ी। चना बड़ा, मंगोड़ी, पूड़ी अउ बस। अउ ठेठरी खुरमी नहीं बना जी? बीच में बनाबो, अभी नहीं बना, काबर के पट्टे हो गए थे, कुछ करे नहीं लगा जी। तो अभी बहुत समय हो गए है, तब एक आध दिन फुर्सत से मस्त रोटी पीठा बना खाबो कहिके हमर के वंदू कहना है। अउ बना नहीं लगस कहाथे मोला, काहे मोला संगवारी मन सब अब्बड़ बलात हे, चल ना जी नंगाड़ा बजाबो ऐसे करके। एक परत के आगे मैं हा नंगाड़ा बजा के गुलाल गुलाल हो गए रहूँ, तो ओकर बाद में थोड़ा सा तैयार हो। रसगुल्ला बनाबो जी, रसगुल्ला। वंदू के कहना है कि रसगुल्ला बनाबो ऐसे के, तो आज बनाहू कि आने दिन बनाहू? आज बनाहूँ ना, देखबे ना। हाँ, आज बनाबो रसगुल्ला, अइसे कहिके वंदू के कहना हे। अब ये हमर सुहारी रोटी के लोई बनत हे, अउ मोर भाई मन एक ओती भिड़ गे हे रोटी ला ये करे बर। अउ किशन कुमार कहाँ हे? बेटा होली खेले ल गे हे। मोर बेटा हे त आज होली के दिन भूत बन गे, भूत। हाँ। दू घाव नहा डरिस आज। अभी कोन जानी। बिहने ले दू घाव नहा डरिस। अब संगवारी हो, मैं भी जा। अउ ये आ गे हे हमर किशन कुमार साहू जी, पूरा भूत बरोबर दिख रहा है हमारा किशन बेटा। होली खेल के आ गेस बेटा? मजा आया होली तिहार खेलने में? अब हमर नोनी घलोक सो के उठ गे, मैं रोटी बनाऊँ, रोटी बनाऊँ कहाथे। ट्विंकल बेटिया, इधर देख बेटा, ए ट्विंकल, मोर ट्विंकल बेटी काली एदे कर भद्द ले गिर गे, एदे करा चूल्हा करा, तो ओकर आँखी करा लग गे संगवारी हो, एदे रोखड़ा गे ना बेटी। एती आ बेटा, कते कर लगिस बेटा, कते कर लगिस बेटी, कते कर लगिस हे, ओकर लगिस हे। हाँ, अउ वंदू भिड़ गे हे रोटी निकाले में, अउ हमर सगा मन ह रोटी खाए में भिड़ गे हे। किशन अउ किशन के दोस्त ह, अउ वहाँ दे बाबू ह गाना सुनत हे। जा बेटी, दादा ल गुलाल लगाबे बेटी, दादा के में गुलाल लगाबे, हैं? चल बेटा, सबो झन के में गुलाल लगाओ, सबो झन के जय करबे बेटा, हैं? हाँ। त संगवारी हो, मैं ओकती जाए से पहली, सबसे पहली वंदू के मैं रंग लगा लेत हूँ, ओकर बाद जब रहा ले लेन जी, मोला लगान दे, ते तो मोरे ऊपर लगा धरथस। होली है, हैप्पी होली। या अंजोर में आना जी, अंधियार में हस। मैं हाँ लग धर डरे हूँ यहाँ दे। हैप्पी होली। या, हैप्पी होली। आप सब झन ला भी हैप्पी होली। हमर होली मना गे दे। अब मैं जात हूँ संगवारी मन सन होली मनाए बर। अब मैं संगवारी मन सन होली मनाहूँ संगवारी हो, नंगाड़ा बजाहूँ, खूब नंगाड़ा बजाहूँ, खूब बाजा बजाहूँ, गाना गाहूँ, अउ खूब एंजॉय। काबर के होली तिहार ना संगवारी हो, मोर सबसे पसंदीदा तिहार हरे। जितना मजा मोला दीपावली में नहीं आय, आने तिहार मन में नहीं आय ना, उतना मजा मोला ये होली के तिहार में आथे। होली तिहार मोर सबसे पसंदीदा तिहार हरे। और हमर गांव में तो ये साल होली के उतना उत्साह देखे बर नहीं मिलत। देखो कितना सुन्ना सुन्ना लगत हे गांव ह। अब जाके देखथों गली कोदी का हाल चाल हे हमर गांव के तिहार दे। राजकुमार ला पहले बुला लेथों। राजकुमार ह तो कार्यक्रम में गे रिहिसे, वो ह रात कुन आहे नहीं आहे ते। राजू, ए राजू, ए हरे राजकुमार के घर। अभी मैं आ गे हूँ राजकुमार के घर में। अउ इखर घर चलत हे, इखरो घर, सब घरो घर चलत हे तिहार बार के तैयारी। इखर घर तो रोटी पीठा सब चुर गे, यहाँ दे खाए बैठे हे मन ह। कहाँ हे राजू गा? सुते हे का? हाँ, खाना खात हे। तो राजकुमार के रूम में जाके देखथों, राजकुमार का करत हे। राजकुमार तो बहुत बुरी अवस्था में हवे। कैसे करत हे जी? अरे एकदम आलसी लगा सर। हाँ, तब पैंट ला पहन लेते था जी। अभी खा पी के मस्त सुते, मोबाइल में चैटिंग करत हे अभी। त काली कहाँ रहिस तुम्हर प्रोग्राम जी? काली हमर रहिस सर मोहदा। मोहदा? मोहदा रायपुर, रायपुर के आगे। हाँ। अउ मेला वेला लगे रहिस काली, हाँ। हाँ, हाँ। अउ पूरा रात भर चले हे, 6 बजे तक चले हे कार्यक्रम। अउ निंदा सब तिहार बार के। भाई जी। अब पूरा होली खेलत खेलत आत हस, मतलब उंचे खेले हो सब संगवारी मन सन? हाँ, वो उंचो खेले स्टेज में, ओकर बाद नाथ गाँव में आके भवन में फिर कलाकार मन सन कम से कम 1-1.5 घंटा। हाँ। तबे डहा। तो पिछले वाले वीडियो में मोला राजकुमार के बारे में पूछ रहिस हे कि भैया कौन से कार्यक्रम में जाथे कहिके, तो बता दे राजू, कौन से कार्यक्रम में जाथे? मैं हाँ छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका, जेला छत्तीसगढ़ के लता कला कथे, दीदी कविता वासनिक जी के टीम में जाथों, जेकर टीम के नाम है अनुराग धारा। और संचालिका हरे हमर कविता वासनिक मैडम जी। अब बहुत ही बढ़िया सफर रथे हमर अनुराग धारा परिवार के। आप ला अगर मौका मिले आसपास में हो, बिल्कुल देखे बर आओ, मया प्यार दुलार दे बर। हाँ। त एक काम कर ना राजू, तहूँ ब्लॉग वीडियो बनाए शुरू कर दे तुम्हारे प्रोग्राम के। हाँ, ले ना, अगले साल से चालू करबो। हाँ यार। चल ठीक है, त चलो, होली सब संगवारी मन फोन लगात हे, मोकर सब झन सकला गे कहिके, त चल निकलत हूँ। चलो। चल पहिन। मैं ह निकल गे रहेंव संगवारी हो होली खेले बर, लेकिन हमर वंदू फोन करके फिर बोलिस कि कपड़ा गंदा हो जाही, दूसरा कपड़ा चेंज कर ले करके। त मैं ह कपड़ा चेंज करके फिर से जात हूँ अभी होली खेले बर। अब एकर संगवारी मन के तो कोई माहौल लगबे नहीं करत हे मोला, कोई संगवारी मन ह आए नहीं हे तइसे लगत हे। अब फोन ऊपर फोन लगात हे, "आओ ना जी, आओ ना जी" करके। देखथन का हे तेला। पूरा गांव सुन्ना पड़े हे दे। अभी मैं ह आ गे हूँ संगवारी हो हमर अरकरे परिवार में, और इधर आने के बाद देखते हैं पूरा तूफानी ग्रुप यहाँ सकलाया हुआ है। हमर पूरा तूफानी ग्रुप के मन इंहचे सकलाए सबके सब। आप सबको होली तिहार के बहुत बहुत बधाई हो। हाँ। पतरी ल मत दिखाबे, नहीं बबलू कुकरी खाथे पता चल जाही। ऐसे का? रहा बड़ा दिखान देख। या। भैया, कुछ नहीं हुआ। हाँ। हैप्पी होली। हैप्पी होली। ये नड्डा 10 टका में तो 51 रुपये इनाम। मुंह सोला देथे का? नहीं, ताबड़तोड़ नड्डा है एकदम। अच्छा, तो एकर बहुत शानदार सबके पार्टी रहथे, नड्डा पार्टी, मुठिया रोटी। ये देख, हाड़ा खास से बने, हाड़ा टाइप। अच्छा, कहाँ हे वो हमर हाड़ा दीदी, कहाँ हे? तो इधर देखते हैं संगवारी हो हमारे मनीषा दीदी को, वो भी भोजन पानी बनाने में भिड़ी हुई है। या हद दे। हैप्पी होली भैया। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। अरे साहेब का काका, हैप्पी होली में के दे, ये हमर काका हरे, नागपुर के सरपंच हरे हा। महापौर। रहा का बाद में लगाबो होली होली न जी, सब खाए पिए के बाद में। अच्छा, खाना खाना है? मैं खाना वाना खा कहाँ हूँ? हाँ, ऐसे का? साहेब बंदगी को हैप्पी होली। जय भवानी। ई फागुन मस्त महीना यारो। बोलिए। उड़ाथे रंग गुलाल। गुलाल। ओती देखा, ओती देखा, लइका मन ला। आगे आगे राधा चले। आवन दे ओ। खोल सारवा, एक खुलेगा। होलिए। होलिए। जाना थो। चलो, गुलाल लगा, चलो। ठीक है, बजाबो, अंदर में बजाबो। ये एक बार बजा देना, यहीं पे, यहीं पे। अच्छा, हम बने बने। चलो। ओ भाई। चलाओ जी। ओ भाई। जनक भाई। कहाँ है? बाकी लोग कहाँ हैं? राम। अरे, खोल लाडवा। अरे, है, झुमकी नहीं धरे जी, कुछ। वही तो बोल रहा था लड़के को मैं। नहीं लगे, नहीं लगे। लगे ना, मंजीरा लाते सर, मंजीरा। सर, हाँ, मंजीरा लाओ। सर, कहाँ मंजीरा? चल, अबे मंजीरा कहाँ? नहीं भाई, मंजीरा मस्त इसे बजाए, दोनों लावे। हम मिला ना गुरु। एकदम। सर, सर, रुके, दोनों लावे, दोनों ला। गुरुजी, खाथस का? हाँ? खाथस का? अरे मस्त महीना फागुन संगी। संगी। अरे मस्त महीना फागुन संगी। अउ उड़त हे रंग गुलाल। अउ आगे आगे राधा चले, अउ पाछू में नंद के लाल। सारा रा रा, सारा रा रा, फागुन आगे उड़त हे रंग गुलाल। हा, हा, उड़त हे रंग गुलाल। सारा रा रा, सारा रा रा, फागुन महीना पहुना बना दे। खाओ पियो आनंद रहो जी, साल भर की। आपलाच ठेवागडे। ये मुहाटी में हरे। बाजा फुटला चा। फुटलास। ठेवा गेला ते। फुटला। अरे किती वेळाची म्हणत आहो मी, कर्रा चार रे, कर्रा चार असा। तो आपल्याकडे नाही ना का भाऊ? अरे तुमच्याकडे कितने, एवढा सारा कर्रा होते। ठेवा गेले, ठेवा गेले। चार नका, कर्रा का? अरे राजू घेऊन गेला ना, तिचा आहे, तुमचा। काय दिला त्याला? तो खरं नाही चारत, ते उसविंदा आहे। नाही, ठेवा गेले ना, ठेवा गेले। हे तर ठुवा करू का ते? खरं चार म्हणते तर इकडे आहे ना भाऊ। नाही ना भाऊ, इकडे काय कलर आहे ना, पाहून घे ना तुम्ही ना। इकडे नसले। इकडे बी नाहीये ना। अरे तुमच्या जवळ तो मी पाहिला होतो ना, एवढा एवढा कर्रा। हा घे, येवण घे। येवण नाही खाऊ मी। खातास काय मग? नाही खाऊ मी येवण येवण। मला मागणार की मला धरा आधी खर्राला। अच्छा। कैसे रे भाऊ? चला इकडे चला। सुन ना भैया। संगवारी हो, हमर नंगाड़ा हर फूट गे। एक आदमी मन धर के रेंगत रहिस से। हमर मन के दिल ह टूट गे। टूट गे, दिल टूट गे, लेकिन हमन टेप लगाथन संगवारी हो, टेप लगा के ना। फिर अउ जुड़ जही। होली है। संगवारी हो, हमन अभी गांव ला घूमत हन। हाँ, अभी हमन जात हन घरो घर होली मनाए बर जात हन संगवारी हो। कहन दो भैया का। गिरी वाले कौन है रे? अरे गिरी वाले कौन है रे जी? गिरी कहाँ है? नोनी है रे, वो पीछू में रहते हैं। लोग नहीं कर मत धरा करो गिरी ना जी। वहाँ दे नोनी आहे। दे बेटा। दशरथ के नाम लेते भैया, वो पूरा काम कर रहे थे। हाँ बेटा। हमर मन के आरो ल सुन के दीदी ह खेपाट ला लगा दे। हाँ। ये ह शनिवार से लेके सोमवार तक स्कूल में सेवा प्रदान करत रथे। सोमवार से शनिवार जी। अरे हाँ, तो शनिवार या सोमवार, रविवार घलो आ गे। शनिवार से सोमवार, रविवार। मीठी वाणी बोलिए, मन का आपा खोए, खोए। मीठी वाणी बोलिए, कि मन का आपा खोए जी। अजी औरन को शीतल करे, शीतल करे, शीतल करे। आपको शीतल। पैडल बेटा, पैडल बेटा। माता जी आओ। भूख मर गई कह के चलो नाश्ता कर ले। सरपंच महोदय। तो सरपंच महोदय जी के यहाँ ठेठरी, खुरमी, बड़ा सुहारी सबके साथ में हमारा सम्मान। हाँ। कहाँ है छोटू वाला कैमरा? कैमरा लेकर ठेठरी खुरमी। महोदय का ले ठेठरी खुरमी। भाई, भैया, है ना? हाँ। चलो। नाना प्रकार के रोटी। डिजिटल, डिजिटल चाचा। अरे, हम लोग आठ हरे, आठ। ये आठ हरे। नड्डा बोल। एक गाना महोदय जी कही। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। चाचा इधर से गाना नड्डा बोलका वाला। संगवारी हो, एकर पूरा हमर तूफानी ग्रुप सकलाए हुए हे अउ सबके सब होली के खूब माहौल में हे, रंग में जमे हुए हे। अउ ये हरे हमर महेश काका, जो एकदम टून हो गए हे। सबो के काका। सबो के काका। एक बार हैप्पी होली। कहो दिल से। हैप्पी होली फिर से। कहो दिल से। कहो फिर से। हैप्पी होली। हैप्पी होली दिल से। सुनना, मैं बोल रहा हूँ। हाँ। ये वाला सही है भाई, पूरा नहीं बोल रहा। पुरानी घर के सामने में हाँ। है बाड़ा। हाँ। गौर कीजिएगा मेरे बातों पर। जी, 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 जी। मैं बोल रहा हूँ। बोल डाल, बोल डाल। कि बोल, बोल, बोल। पुरानी घर के साइड में है बाड़ा। बाड़ा। प्यार से कहते हैं दीदी को। हाँ। हाड़ा। तो ये है हमारा दीदी हाड़ा। तो ताली के साथ दीदी के नाम। हाँ। ताली के साथ। अउ चिरई, अच्छा, चिरई कहाँ गा रहे हो? हाँ। अच्छा, दीदी के लिए दो लाइन। हाँ बेटा, हाँ, का बेटा, का बेटा? नहीं होती है। हाँ, हाँ, मैं बोल मैं बोल रहा हूँ ना। लोड बोल। अरे, मैं बोल रहा हूँ, मैं बोल रहा हूँ, मैं बोल रहा हूँ। भैया बोल रहे हैं ना। हाँ, चलो। बोला आगे, बोला आगे, बोला आगे, चल, भैया। लोगों को कहते हैं कि नहीं, होली में कहते हैं कि पियई। हाँ। अरे, नोनी को कहते हैं चिरई। हाँ, मानित भाई। हाँ। लोड ज्यादा हो जाता है, उसको बोलते हैं गड्डी। हाँ। ज्यादा हो जाता है, उसको क्या बोलते हैं? गड्डी। और ओम कुमारी को बोलते हैं चड्डी। गुड। अब एकर बर कोई शब्द नहीं का? अरे, मेरे इधर आ। इसको बोलता हूँ थोड़ा सा। हाँ, हाँ। मैं बोल रहा हूँ, मैं बोल रहा हूँ। हाँ, हाँ। बच्चे लोग को सुताने के लिए नान नान बनाते हैं माची। माची। अब ये है मेरे भांची। भांची। सुनना, सुनना, मैं बोलता हूँ। शादी के लिए भेजते भांजी, हैं। भांजी, भांजी। भांजी शादी बोलना। के लिए हम भांजी बोलना। इनवाइट करते हैं, उसके बाद भेजेश। और इसका नाम है भेजेश नहीं कहते, गधा मैसेज कहते। अउ कोन हे? अच्छा, ये बस का के लिए। मैं बता रहा हूँ, मैं बता रहा हूँ। हाँ। मैं बता, हम सब लोग को लगाते हैं मस्का। या। है ना? हाँ। हम सब लोग को लगाते हैं मस्का। और इसको बोलते हैं प्यार से भसका। ये, रुक, इसके लिए, इसके लिए, इसके लिए। अबे, काम अगर ओकर बर बोलो, ओकर बर बोलो। मैं बताता क्या? बोल, बोल बेटा, ते बोल बेटा। बोलेगा तो रहूंगा। चल। हाँ, चल, बोल। चल, तेरे आए दम। बोल तो चाचा। नहीं, नहीं, उसको नहीं, मैं बोल रहा हूँ, मैं बोल रहा हूँ। मैं बोलूँ भैया। तू देख ले। अच्छा चीज बोल रहा हूँ ना मैं तो जी। हाँ। सर जी, XYZ के पहले आते हैं W। W। अब इसको कहते हैं भाई घोषक बबलू। बबलू। नहीं, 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 नहीं। ए, मजा नहीं है, मजा नहीं है। चल, ते बता। अरे, बता, चल, बोल, बोल। नहीं, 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 कुछ नहीं। अपने शब्दों से बोलो ना भाई। बता दे। नहीं, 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 नहीं। अपने शब्दों से बोलो। हाँ, किसी का मैं बोलता हूँ। होली पिए रहते हैं, उसको कहते हैं मंदहा। मंदहा। अब इसको कहते हैं गंजा। गंजा। दिया जलाते हैं, उसको बोलते हैं बाती। बाती। क्या बोलते हैं? दिया जलाते हैं, उसको बोलते हैं बाती। बाती, इसको बोलते हैं सुधू के नाती। सुधू के नाती। टेंगे, टेंगे, चलो, एक बार टेंगे डांस, टेंगे डांस, सब जन। टेंगे, टेंगे, टेंगे। होली मा टेंगे, टेंगे का है रे टूरा। होली मा टेंगे, टेंगे का। टेंगे, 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 टेंगे। होली मा टेंगे टेंगे का टूरा, होली मा टेंगे टेंगे का। सारे को तूफानी ग्रुप के तरफ से होली की बहुत बहुत बधाई। हैप्पी होली। टेंगे टेंगे टेंगे, टेंगे टेंगे टेंगे। टेंगे टेंगे। ये टेंगे टेंगे आ गया। डायलॉग बोलूंगा मैं। ये हाँ, चल।